हाणे चवनि था 28 तरमीम नथी अचे, छा था सम्झो त 28 तरमीम ईंदी? ॾिसो, पीपल्स पार्टी हिन वक़्तु इतिहादी हुकूमत में आहे वफ़ाक़ी हुकूमत सां। पीपल्स पार्टी अहिड़ो बयानु वफ़ाक़ी हुकूमत खां ॾियाराए त असां कंहिं बि क़िस्म जी मज़ीद तरमीम न आणींदासीं, लेकिन असीं पहिरियों बि चई चुका आहियूं त असांखे हुकुमराननि ते कोई बि एतबार न आहे, छो जो अॻु में बि इहे चई चुका आहिनि, वाहन जो मामिलो हुजे, 27 तरमीम जो मामिलो अचे, इहे सभु शयूं पहिरियों इहे इनकार कनि पिया ऐं हाणे उहे शयूं अची वियूं आहिनि। तंहिंजे करे असीं चऊं था त असांखे इन्हनि ते कोई बि एतबार न आहे, न ई अवाम इन्हनि ते एतबार करे इन्हनि जे वाइदनि ते। कुझु बि थी सघे थो। राना सनावला खुलेआम चए पियो त असांजी इहा प्रोसेस जे अंदरि आहे 28 तरमीम। जेकॾहिं तव्हां वाक़ई सम्झो था त 28 तरमीम नथी अचे त राना सनावला खां या वफ़ाक़ी हुकूमत खां बयानु जारी करायो त का बि 28 तरमीम नथी अचे, लेकिन हिननि ते एतबार न आहे, ही आणींदा। बरसाती ॾेढरनि वांगुरु एमक्यूएम वारा बि जेका निकिरी विया आहिनि मैदान ते, उहे चवनि था त हर सूरत में कराची सूबो ठहंदो। ॾिसो, इन में इहो आहे न त हिकिड़ी जेको आहे सो एमक्यूएम न, पर कुझु इंटरनेशनल मीडिया आउटलेट्स उन्हनि तां बि इहे ख़बरूं, इहे असां पंहिंजी हथ जी का ख़बर त न ठाही आहे त 28 तरमीम अचे पई ऐं जेको आहे सो सिंध जे अंदरि मज़ीद यूनिट्स ठहण वञनि पिया। इंटरनेशनल मीडिया जा कुझु आउटलेट्स आहिनि, उतां इहे ख़बरूं लीक थियूं आहिनि ऐं अॻु में बि 27 तरमीम जूं जितां ख़बरूं लीक थियूं उतां ई इहे ख़बरूं लीक थियूं आहिनि। असीं सूबा न ठहनि बहितर ॻाल्हि आहे, पर असांखे हिननि ते एतबार न आहे। 28 तरमीम न अचे, न अचणु घुरिजे, सुठी ॻाल्हि आहे, पर एतबार न आहे हिननि ते असांखे कंहिं बि क़िस्म जो। इन करे मां आवाम खे बि चवंदुमि त उहे बि तयारु आहिनि कंहिं बि अहिड़े क़िस्म जी मूव जे लाइ। अगरि का मूव थिए थी त पोइ असां ऐं तव्हां गॾिजी रोडनि ते हूंदासीं। 27 तरमीम बाद एमक्यूएम खे ॿीहर जेको आहे जीआरियो वियो आहे, जेके बयानबाज़ी कनि पिया सिंध जे ख़िलाफ़, नफ़रत जो बयान ॾियनि पिया। ॾिसो, मां सम्झां थो सिंध जो अवाम हाणे बेदार थी चुको आहे। हाणे सिंध जे अंदरि लिसानी ऐं नस्ली सियासत न हलंदी। सिंध जे अंदरि जेतिरियूं बि ज़बानूं ॻाल्हाईंदड़ माण्हू आहिनि हिन वक़्तु मां सम्झां थो इतिहाद जे अंदरि आहिनि ऐं वहदत सिंध जे अंदरि इम्प्रूव थिए पई, वहदत वधंदी वञे पई ऐं उहे अनासिर जेके हिते लिसानी पॉलिटिक्स करणु चाहिनि था, नस्ली पॉलिटिक्स करणु चाहिनि था, उहे बुरे तरीक़े सां फेल थींदा ऐं अवाम उन्हनि खे रद्द करे छॾींदा। पीपल्स पार्टीअ ते केतिरो असरु पवंदो इहे जेके 26 ऐं 27 तरमीम ऐं सिंध ख़िलाफ़ जेके मनसूबा जोड़िया पिया वञनि, छा इन्हनि जे वोट बैंक ते को असरु पवंदो? अवाम केतिरी उमेद था रखनि? ॾिसो, पीपल्स पार्टी जेको कैनालनि वारो इशू हुयो उन ते तव्हां ॾिसो त पीपल्स पार्टी जे ख़िलाफ़ अवाम जी केतिरी नफ़रत जेको आहे सो उहा स्क्रीन ते आई ऐं उन खां पोइ जेकॾहिं ही 26 ऐं 27 तरमीम आणण वारा बि पीपल्स पार्टी वारा ई आहिनि ऐं अवाम सभु सम्झे थो ऐं मज़ीद जेकॾहिं तरमीमूं आंदो त उनजो डैमेज सभ खां वॾो सिंध जे अंदरि पीपल्स पार्टी खे थींदो ऐं काफ़ी सारो डैमेज थी चुको आहे जेको ही रियलाइज़ नथा कनि। केवल ही जेके जज रिटायर थिया आहिनि जिन रिज़ाइनिंग कयूं उहे बि तव्हांजी तारीख़ थींदा? असीं उन्हनि खे इनवाइट कयूं था त जेके जज साहिबान जिन रिटायरमेंट ॾिनी आहे, जिन रेज़िग्नेशन ॾिनी आहे, उहे अची असांजी तहरीक जॉइन कनि। असांजी कन्वेंशन 22 तारीख़ कराची में थियण वञे पई, उनखे जॉइन कनि ऐं असीं मज़ीद तवको रखूं था त अञा मज़ीद जजिस रिज़ाइन कनि। हिन वक़्तु जेको आहे सो सुप्रीम कोर्ट मुकमिल तौरु ख़तमु थी चुकी आहे, उहा मुकमिल तौरु तबाह थी चुकी आहे ऐं अदलिया खे मुकमिल तौरु ज़ंजीरनि में जकड़े करे उनजी आज़ादी खे ख़तमु कयो वियो आहे। सो इन अदलिया जे अंदरि तव्हां अवाम खे मां सम्झां थो कुझु नथा ॾेई सघो, तंहिंजे करे तव्हां अचो त इन अदलिया जे आज़ादीअ जी जंग असीं रोडनि ते, रस्तनि ते ऐं अवाम में बि। जेकी हींअर जज वेठा आहिनि सुप्रीम कोर्ट में, उहे त ॼणो माज़ूर वेठा आहिनि न, कहिड़ो केस वेंदो जेको ही हलाईंदा? हाणे ॾिसो, हिन वक़्तु असीं पहिरियों बि चई चुका आहियूं त हिन वक़्तु सुप्रीम कोर्ट जी हैसियत हिकु सीनियर सिविल कोर्ट वारे जज, मजिस्ट्रेट वारे जज जे बराबरि थी चुकी आहे। याने उहे सिर्फ़ु जेके आहिनि से मामूली क़िस्म जा मैटर्स आइनी अख़्तियारात ख़तमु कया विया आहिनि। यानी सुप्रीम कोर्ट जो जज हाणे ॾिसो कॉन्स्टिट्यूशनल ज्यूरिस्डिक्शन उन वटि न हूंदी, न कंहिं सेक्रेटरी खे कॉल करे सघे थो, न DC खे कॉल करे सघे थो, न उन्हनि खे काई डायरेक्शन ॾेई सघे थो। हाणे सिंपली के सिविल मैटर के क्रिमिनल बेल एप्लीकेशन ॿुधंदो, जीअं हिकिड़ो असांजो मजिस्ट्रेट नंढो ॿुधंदो आहे। तंहिंजे करे सुप्रीम कोर्ट जेका मुल्क जी आला अदलिया हुई, जेकी काफ़ी अरसे खां अवाम खे कुझु न कुझु इंसाफ़ फ़राहम करे रही, उन ॾींहं खे बि हाणे विसाए करे ख़तमु कयो आहे ऐं हिकिड़ी अहिड़ी कोर्ट तश्कील ॾिनी वई आहे जेका डायरेक्टली वज़ीर आज़म जे कंट्रोल में आहे ऐं जंहिंजा जजिस जेको आहे सो उहे असीं सम्झूं था आज़ादु न पर हिकिड़े दरबारी जज तौरु कमु कंदा। इन शरारत सां असांजी कंहिं तहरीक ते कोई असरु न पवंदो, मज़ीद असांजी तहरीक तेज़ थींदी। इहे जेके अनासिर हुया जेके मोकिलिया विया बुरे तरीक़े सां फेल थिया,
ऐं इन्हनि जी तव्हां ॾिठो त जेको इन्हनि जी सूरत हाल ऐं इन्हनि जो ट्रीटमेंट हुते थियो उहो सभिनी जे साम्हूं हुयो ऐं वरी बि अगरि अहिड़ी का हरकत थी त पोइ वकील ऐं मां सम्झंदो हाणे जनरल पब्लिक बि तयारु आहे।